अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं तव्हांजो पंहिंजो ज़ुबैर लारिक। दोस्तों अॼु तालीमी लेटेस्ट इंफॉर्मेशन इहा आहे त DEO खैरपुर लेटर कढियो आहे त सर्कुलर में इंफॉर्म कयो आहे त ऑल इट इज़ इंफॉर्म टू ऑल तालका एजुकेशन ऑफिसर मेल एंड फीमेल ES and HS डिस्ट्रिक्ट खैरपुर दैट एमरजेंसी मीटिंग रिगार्डिंग द एजेंडा बिलो इज़ कवर्ड 8 सितंबर 2022 12 AM गवर्नमेंट कॉम्प्रिहेंसिव हायर सेकेंडरी स्कूल खैरपुर। All Talca education officer must bring the information and soft and hard copy in duplicate is also bring a name stamp agenda below। दोस्तों हिन में इहा एजेंडा जेके डिस्कस कया आहिनि उहे 4 डिस्कस कया आहिनि। DEO जेका TEO सां मीटिंग थींदी अर्जेंट प्रोपेगेंडा ते। तो दोस्तों फर्स्ट ऑफ ऑल इहो आहे त अपग्रेडेशन ऑफ प्राइमरी स्कूल टीचर जेके अपग्रेड थींदा टीचर 9 खां 14 स्किल आहे उन ते डिस्कस कई वेंदी। नंबर सेकंड आहे जॉइनिंग डेटाबेस न्यूली अपॉइंटमेंट टीचर PST एंड JEST। PST में जेके तालका आहिनि JEST जा तालका आहिनि तालके वाइज़ उन्हनि जी जेके बि नवां PST JEST टीचर भर्ती थियल आहिनि उन्हनि जे बारे में डिस्कस कई वेंदी ऐं उहा डेटा वग़ैरह जॉइनिंग वारी डेटा आहे उहा उन्हनि खे TEO खे डिस्कस कंदा। नंबर थर्ड ते आहे लिस्ट ऑफ डैमेज्ड स्कूल। हिन वक़्तु पूरे सिंध में सूरत हाल इहा आहे त 2 आफ़तूं आहिनि कुदरती जेके असां चई सघूं था। हिकु त फ्लड आहे, ॿियो रेन बरसाति मुतासिर ऐं ॿोॾि मुतासिर। जेके बि स्कूल डैमेज थी विया आहिनि ॿोॾि जे करे या बरसाति जे ज़रिए उन्हनि जी लिस्ट माना TEO खे DEO सां डिस्कस थींदी। DEO उहा उन एजेंडा ते बि ॻाल्हि ॿोल कंदा। नंबर लास्ट पॉइंट इहा आहे द लिस्ट ऑफ स्कूल वेयर स्टेगनेंट फिगनेस वाटर कास्ड बाय हेवी टोरेंट इन क्लियर डिस्चार्ज। दोस्तों ये 4 पॉइंट मां तव्हां सां डिस्कस कयूं अॼु। DEO वर्सिस TEO जी अहम एजेंडा ते डिस्कस थींदी। उन हवाले सां जेके बि माना हतमी फ़ैसिलो कयो वेंदो उहो तव्हां जेकियूं शेयर कंदा पूरे डिस्ट्रिक्ट लेवल ते। वरी महिरबानी दोस्तों पंहिंजो ख़्यालु रखिजो। ज़ुबैर लारिक खे ॾींदा इजाज़त। दोस्तों त हिकु रिक्वेस्ट आहे सभिनी दोस्तनि खे जेके वटि बि वीडियो पियो अचे लाइक कयो, शेयर कयो ऐं सब्सक्राइब कयो। मां तव्हांजो वॾो शुक्रगुज़ार रहंदुमि। ज़ुबैर लारिक खे ॾींदा इजाज़त। वरी महिरबानी दोस्तों, अल्लाह ने के